देखी आई जाए महंगाई के संगे महंगाई के दौर में तनी हमनियों के महंगाई से हंसी मजाक कर ली जा। ई महंगाई के संगे हंसी मजाक सुन के रौरा आश्चर्य हुई कैसन बा भाई। ऐसे कहतनी कि कौनो देश के सरकार के अंग में दुए गो अंग होला, एगो पक्ष होला एगो विपक्ष होला। तब पक्ष सरकार चलावेला आ विपक्ष जन बात ओकर जनता के मुद्दा उठावेला। अब ये महंगाई के जहाँ जगह आवता तो विपक्ष कहता कि महंगाई डायन हो, वो दूर भाग जाता। आ पक्ष कहता कि महंगाई हमार सखी हो, वो हम संग ही लेके महंगाई के चलब। आ जनता के है न महंगाई के मारे तेल निकलता। यही से एक जना दर्द में कहत रहे कि हई देखो महंगाई से न बुझाता कि रसोई घर बंद हो जाई, आई लोग के डाइनी आ सखी लौकता। तो कैसे अपन दर्द कहत रहे आरे महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई, महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई। आय अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई। आय अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। दिहल साहेब सब गेहूं विदेश भेजवाई। दिहल साहेब गेहुआ सब विदेश भेजवाई। आय अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। त महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई। महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई। आय अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। का कहत रे आरे उज्ज्वला के भइल प्रचार बड़ा प्यार से। देखनी ना कितना धूमधाम से उज्ज्वला के प्रचार भइल। तो वह कहत रहे आरे उज्ज्वला के भइल प्रचार बड़ा प्यार से। आ गोईठा चूल्हा बन भइल सब करमती मार के। अरे उज्ज्वला के भइल प्रचार बड़ा प्यार से। गोईठा चूल्हा बन भइल मोती सब कर मार के। तो करुओ तेलावा महंगा है रामा। आरे करुओ तेलावा महंगा कैसे भुजिया भुजाई। आय अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। तो महंग भइल गेहुआ है आरे महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई। आय अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। अब कैसे मेहरी हमारा रोटिया पकाई। तो रसोई घर में ढुकाला पर ठनकता माथा। अपन व्यथा कहता रे बेचारू कि रसोई घर में ढुकाला पर
ठनकत माथा आसमानन के दाम सुनी धले बथा रसोई घर में ढुकला पर ठनकत माथा तो सामानन के दाम सुनी धैले बथा तो आधे सीझे चाउर आरे आधे सीझे भात गैस जाता हो राई आधे सीझे भात गैस जाता हो राई आयब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई अब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई त महंग आरे महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई आयब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई और आगे का कहत रहे कि रूसई यूक्रेन वार महंगाई के जिम्मेवार हो रूसई यूक्रेन वार महंगाई के जिम्मेवार हो आ रेडियो पर समझावता रे अपन चौकीदार हो। देखिए का होता हमनी के देश में रूसई यूक्रेन वार महंगाई के जिम्मेवार हो आ रेडियो पर समझावता रे अपन चौकीदार हो तो रोटी दाल तरकारी आरे रोटी दाल तरकारी कैसे संग में भेटाई हो लागता कि एक संगे रोटी दाल तरकारी तीनों थरिया में ना भेटाई वो कहत रहे कि रोटी दाल तरकारी लागे संगे ना भेटाई हो आयब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई अब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई त महंग भइल गेहुआ महंग भइल हो पिसाई आयब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई तो कुल ही गेहुआ साहेब दिहल विदेश भेजवाई कुल गेहुआ साहेब दिहल विदेश भेजवाई तो अब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई आयब कैसे मेहरी हमर रोटिया पकाई।